छालीवुड गलियारा ले एक बड़का खबर आगू आहे। कास्टिंग काउच ल लेके बॉलीवुड बहुत पहिली से ही बदनाम हे। अब ये बदनामी के जद म छालीवुड घलो आए लगे हे। छालीवुड म घलो कास्टिंग काउच जइसे मामला आगू आहे। आप मन ल बता दन, बिलासपुर जिला म स्पॉट बॉय ह छालीवुड म काम देवाए के बहाना एक अभिनेत्री ल परेशान करे लगिस। फिलिम म बड़का काम देवाए के भरोसा देके छेड़खानी करे लगिस। स्पॉट बॉय के डिमांड रहिस के बदला म ओला प्यार चाही। स्पॉट बॉय ल सबक सिखाए बर युवती ह सहेली साथ मिल के बिलासा ताल मिले बर बुलाइस अउ चप्पल थप्पड़ ले जम के कुटाई कर दिहिस। घटना बीते दिन के बताए जावत हे, लेकिन मारपीट के वीडियो सोशल मीडिया म अब वायरल होवत हे। बताए तो ये भी जावत हे के छालीवुड एक्ट्रेस जेला परेशान करे जावत रहिस, ओ ह डिप्टी कलेक्टर के बेटी हे। अभी बेरा हे छोटे से ब्रेक लेके, देखत रहव न्यूज़ 36।